कोई परमानेंट तो कोई मूं हूं न कोई थे हो। भाई, आ तो टाइम आते ही 1 सेकंड ही नी लागे, टाइम पूरी होते ही कोई दुनिया री ताकत 1 सेकंड ही रोक नी सके। अन दिन भगवान रे घालियोड़ा है, तो मूं कोई दुनिया री ताकत मार नी सके, तो क्यों चिंता करनी फालतू में? तो इण हारू ऊ जमी बाड़ा गौसर थे किण हारू ढाब रिया हो? भाई थोरे हमादी हारू ढाबो जणो तो होच ढाबो बा, मारो ना नी। थे इण हारू ढाबता बो के भाई अपर हमादी तो 2.5 फुट, 3 फुट, बस ओ काई छाती माथे बांधो, इतो बाड़ो काई करणो। बीजो टाबरों हारू ढाबता वो तो बापू भला बधो, अन उण टाबरों रो क्यों भटा बेवणो। थोरी तो मुकू थोड़ी गिन घणी, घणी गिन थोड़ी री। हम पक्तापणे रे मो लारे टाबर दुखी होई, हकीकत बात। देखो थे भली री बळो तो हाँ बळो, मारे तो आगे ही स्यारो मेली लाइणो लागोड़ो है, चार जणा भळे खिलाफ हो जाए तो हो जाए, बीजो मारे क्यों बोटो में खड़ो होणो, सो होता काई नी। पण जको थे गौसर ढाब रिया हो, उणनो असर हात पीढ़ी तक नी जावे।